ନା ପୋଖରୀରେ କଣ କଣ ରହୁଛନ୍ତି କହିଲ କାଲି କଣ କଣ ରହୁଛନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କେ କେମିତି ଚାଲୁଛନ୍ତି ଆମେ ଛାଡ଼ିଲେ ନାଇଁ ଆଜି ଆମେ କେତେଟା ପଶୁର ନାମ କହିଲ ସେମାନେ କୋଉଠି ରୁହନ୍ତି ତାହେଲେ ଆଜି ଆମେ ପଶୁମାନେ କିନ୍ ଚାଲୁଛନ୍ତି ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଜଣ ଜଣ କରି ଚାଲବା ହେଲା ଚାଲ ଆମେ ସେମାନେ କିନ୍ ଚାଲୁଛନ୍ତି ଦେଖିବା ତାହେଲେ ଆଜି ହାତୀ କଳ୍ପନା ହାତୀ ହେବ ହେଲା ସେ ହାତୀ ଯେମିତି ଚାଲୁଛି ସେମିତି ଚାଲବ ଚାଲ चलो पापा धीरे जा धीरे मोटा खिंची पास कोली खिंचे का करे वेरी गुड चलो भी लेकिन चलची धीरे धीरे चला ऐसा सुंगी क्या ना साड़ी सुंगी नहीं पढ़ता नहीं पढ़ा सुंगी क्या बढ़िया धीरे गाछ टिक चुप जाओ गाछ टिक चुप जा पैसे बो असले भला कोने टमाटर बोलो टमाटर सोचो गुड़ा धीरे जा समस्त किंती चाला कांटी के समस्त चलते जाओ तो पार्टी करो पार्टी नहीं बढ़िया चल रहा दिले बढ़िया चल समस्त बढ़िया चल
ଆମେ ସମସ୍ତେ